जेकरा के त्रिभुवन पटक ले रहलन। अरे बिल्कुल सही पहचान लो, हम उहे हई और खाली तारा चक्कर में। अच्छा हमरा चक्कर में वो कैसे? हम तो करे के पटक वाला नहीं तले कुश्ती में तू लग गलू, हम तोहरा चक्कर में सारा दाव भुला गईनी। चल झूठा। कैसे कि प्यार हो गइल बा तोहरा से पहला नजर वाला, आई लव यू। अरे मजनू की औलाद, बकवास बंद करो और आगे देखो। हम सामने ना देखब, तोहरे के देखब। उठट बैठत सुतत हगत मुतत पूरा जीवन तोहरे के देखब। देखत नहीं हमार के का बिगाड़ लेला। अरे हम कहता नहीं नो आगे देखना तो बहुत पछताइबो। हम ना देखब। अरे हम कहता नहीं आगे देखो। तोहरा के देखब। अरे पागल हम हो ना का? देखब, तोहरा के देखब। अरे कह दे अरे तोहरा आगे के देखना तो देखब। गिर जाइबो। देखब हो साफ बोर्ड बके बाड़ा। तू छोड़ ना कोई कसर मुझ पे सितम ढाने